ए मेरे मालिक, बहू नै कहूंगी ना लवा दे। भाभी, राम राम। राम राम पवन। के बात है? क्यों, बात में फर्क आ रहा है, पहलड़ी बात तो उरे रही। के बात है? किस बात पै कहै तू? या तो किमे बात ना हुई। बात क्या तो कोनी हुई, एक बात बता, सदा तै मैं थारे मजदूर करदा आया हूँ, अर इब काल मेरी बूझे कोनी करी तमने। पवन। हाँ। छोरा हाथ में लेण नै हो रहा है, सारा काम संभाल ले है। इतना बालक था, जरूरत समझी, तेरे ती कह दिया करती। भाभी, वा बात तेरी ठीक सै, फेर बालक बेशक गाबरू हो गयो, घटी बधी का ज्ञान कोनी। मैं बताऊं, वो धर्म का 1000 रुपया में सरसों का किल्ला काट्या है, अर थारे 1500 लेगी, 500 रुपये फालतू लाग गए ना। कोई बात ना, आगे छोरे नै कह दूंगी, भाई अपने काका तै बात कर लिए। ना, न्यू है, 10 जगह बेरा पाड़ै। इब ये बालक सैं, रुपया बड़दे नै बाहर कोनी लांदे नै। न्यू तो देखदे कोनी, रुपया बड़ी मेहनत तै आवै है। अर भाभी, तन्नै तो बेरा है, टोटा खूब काट राख्या है, बावली क्यों बन रही तू? ना देवर, टोटा भी काट राख्या है। अर इब दिन माड़े सुथरे आगे, तो न्यू सोचूं हूँ, तू क्यों दुखी करया? सारी उम्र दुखी करती आ रही पाछे तन्नै। यो बुड्ढा रोज इस बुड्ढी धोरै आके खड़ा हो जाए है। बेरा नी के ब्याह की बतलावां दोनों जणे, तोता मैना की ढाळ हांडी जा हैं। भाभी, किमे दूध बंधवा ले, अर पीओगी, खाओगी तो गोड्डे चले जांगे। अनपूते, कित खंदावैगा मन्नै तू दूध प्या के बुढ़ापे में। ले बुड्ढा, तन्नै बुड्ढी कौन कह दे? ये शर्म नहीं आती। भाभी, तन्नै भी जुल्म कर दिए जमा। एक बात बताऊं, इबे तो ये बहू आ रही है ना, इन तै घणा काम करे तू एकली। देख कितने बेशरम हो रहे दोनों के दोनों, बुढ़ापा का में कुकर दांत पाड़े हैं। कोई बात ना, फेर भी बालकां के खाण के दिन सही, मेरी उम्र रह रही सै, तू भी चाले करे अपनी। अच्छा, न्यू बता दे, थोड़ी उम्र होगी तो खाणा पीणा बंद कर द्यां, हैं? डट जा, डट जा तू। चल ठीक सै, घरां ठीक सैं ना बालक? हाँ, घरां ठीक सै, तेरी दुरानी तन्नै उलाहणा दे थी। न्यू बोली, संभालदी भी कोनी, मेरे तो गोड्यां तै रह ली मैं, अर तू छोरा रिश्ता करवाने की, नीतीश तो तेरा लाडला है। कोई बात ना, आऊंगी मैं घर कान्या, एक बै घर नै जा आऊं मैं, ये गोसे लाण आई थी, उरे नै तू बोल पड़्या, ज्यां तै देख घणी आण लाग। शक्कर दोफारा में आई सै। अरे मैं आई तो थी उसकी बाला धोरै एक बार, फेर मन्नै सोची तू इन्नै संगवा जा, कल बूंद नहीं आई थी। बाला धोरै ना जाया कर। अरे इस बूढ़ी नै तो घर आण दे, इसके नैन मटक्के तो मैं कराऊंगी, मैं देखूंगी इसनै। वा घर बिगड़वावै, चुगलखोर सै पक्की। कोई बात ना, इस कान तै सुणकै इस तै काढ दे, जो काम की हो वो सुण्या उस आली कोनी लगड़ा, उस आली तो कानां में रह जे। तो चल, काम कर ले। ठीक सै भी है। ठीक सै फेर। निकम्मा। ए घोड़े बेच के कुकर सोण लाग रहा है। ओ बेशरम इंसान है, खड़्या हो ले, तेरे घर में ध्यान दे ले, के हो रहा के नहीं। के हो रहा? कुत्ते बड़ गए के? वा तेरी माँ बेटोड़ा में बड़ रही, वा भाजेगी, काला मुंह करवाओगी तो फारी कम है। ओ तेरा भला हो जा, तेरी माँ भाज के गई है किते आज ती, मेरी क्यों भाजेगी? फालतू बोलण की जरूरत नहीं है, जबान नै लगाम दे ले, बता दी तेरे ती। तो फेर के जुल्म हो गया इसा? तो वा उस चाचा गैल के बतलाई जा घुट घुट कै, न्यू बता दे मन्नै एक बै। अरे देवर भाभी हैं, सौ बात करेंगे। अर आधा तो फालतू काम सारे चाचा से मुआवा है अपने। फिर? काम की बतलांदी होगी किमे। हाँ, काम की बतलावा, काम तो सारे तू करण लाग रही, चाचा तै के काम पड़ गया उसनै? बड्डे बुड्ढे बारा में इसी माड़ी सोच नहीं रख्या करै, समझ बात नै। थोड़ा माँ नै ओढ़ण समझण की जरूरत तो तन्नै पड़ का शौक सै और के बता, इस तै किमे ना है। समझण की जरूरत तन्नै पड़ रही है, समझ ले, नहीं देख लिए, माटी में मिल जाएगी इज्जत। कोई ना मिले। ठीक, न्यू बता तू, किमे खाण पीण का बणाया है, किमे ताती तावली हो रही है? आग पड़ी चूल्हा में, वा गिट ले, चाट ले उसनै। मन्नै तू आग बरगी लाग। तू मेरी बातां नै ना लेंदा ध्यान तै। तो फेर के ल्यूं, न्यू तो बता दे। इसना बेहुदा कोन्या वो चाचा। ठीक है, त्योरे त्योर खराब है, उसका माणस ठीक सै। अपनी माँ नै समझा ले, मैं तेरे तै कहूँ हूँ, नहीं देख लिए। माँ के न्यू तो है कोनी, 8वीं क्लास में पढ़ण आली छोरी सै, अब मैं समझा दूंगा और वा मान जाएगी। तो फेर वा दोफारी का में करण के गई, न्यू बता दे मन्नै, जब सारा काम मैं करण लाग रही बाहर भीतर का, वा के करण जाया करै बार बार में? घूमण फिरण की आदत बाहर सै उसकी, तन्नै बेरा है अंग्रेजी सीट लाग, इस पर साई कोनी आंदी, फ्रेश होण गई होगी बोतल भर के पाणी की। तू रहण दे, मैं तेरे तै राह की बात करण लाग रही हूँ। वो बुड्ढा काले बाल करवाई हांडै है, लेके जागा उसनै। अरे तो फेर के बात होगी? वो चाचा चक्कर में मेरी माँ नै गंजी कुकर करूं, उस तरह फेर दोगे सर में। खामखाई बेतुकी करे। तन्नै और ये बात आई जा के सारी आण, राह की बात कर ले। तू ये कह सै मेरा चाचा काले बाल करवाई हांडै है, पट्ठे बाए हांडै सै, घर का सै। तो मैं के झूठ बोलूं हूँ? अपनी आंखें तै देख ले तू जाके बेशक। के देखणा होता बता? अपने घर की भलाई। बता, के देखदी हांडै बता? अपने घर की भलाई चाहूँ मैं भी, ठीक सै? कोई बात सारा गाम में थू थू हो जाएगी, जै किमे नहीं करया तो, बता दूं तेरे तै। कह दूंगा, माँ नै मैं समझा दूंगा। कद समझा देगा? 70 बर हो ल्यूं मैं तेरे तै एक के बात, पर तेरे पल्ले ना पड़दी। ये बुढ़े बुढ़े हम जाके जुलूस काढ दूं के? काढ दे जुलूस, जब आँख आऊंगी इसके। असली बात तो या सै, तू देख के राजी कोनी मेरी माँ नै। न्यू माना जी माँ बेटा जूत बाजे। हाँ। तेरी घर में चौधर हो, ना। सोली चाबी तेरा, सब मेरे लेना देना तेरा हाथ में ठह जा। तू चाहवे है ना बाजे, तो बजा देगी तू मेरी माँ नै। मन्नै गुण ना बुलवाओ मेरे पे, ठीक सै? घर बसाणा है ना, तो ढंग तै रह ले मेरी गेल। इस तै माड़ी को भी एक तो गलती करे तेरी माँ, ऊपर तै तू मन्नै सुणावे क्यों? सुणा तो तन्नै दी, इस तै बड्डी बात के कहेगी? बता, एक बेटा आगे तू न्यू कहण लाग री तेरी माँ बाजेगी। तो मैं तो आदमी थोड़ा शरीफ सूं मैं, नहीं तेरा सुण, बदमाश होंदा, तेरा मुंह मुंह मारूं, एक बार नून और एक बार नून। तू हाथ तो लगा के देख, तन्नै दिखाऊं दिन में तारे मैं। आंख्यां देखी बात कहूं हूं, झूठ कोन्या बोलती है ना, झूठ बोलण की आदत मेरी। मैं कोनी स्याणी हाथ लांदा। ये जोड़े हाथ तेरे आगे कूणियां लग के, बाजेगी तो बाजेगी, मन्नै भी ठेका कोन्या इसका। बाजण दे, मन्नै चौकी थाने तै लाग्या डर, देख पहले बताऊं, मेरा क्यों काट में पां दुभावै है। तेरा दो मार दिए जागी, मन्नै बेरा तहसील थारा सारा लाग्गै, तेरी माँ भी आ लेगी गैल एप्लीकेशन दुआण मेरी। खामखाई बात कर, नींद और खराब कर दी, बेहूदी लुगाई नड़। हाँ भाई, के कहो था? अरे कोई बात नहीं, रुपये तो पहुंचा दे मेरे, खा के मरां तेरे। अरे इस तै बात कर लूंगा मैं, कह दूंगा, मैं कोन्या जानती मेरे यार। हैं? बेरा ना, मन्नै ना बेरा। ये करके मानने का फिर और नहीं बता दे बे। सोखी। हाथ जोड़ूं चाचा। हाँ बेटा। अरे दे दूंगा मेरे, अरे। क्या हो गया? खा के थोड़ी मरूं हूँ। किसका फोन आ रहा है? के चाचा, पीसे लिए थे एक, पर खामखाई डंडा तोड़ रहा है बिना मतलब का। पीसे दिए तो दे दे भाई, उसके हाथ में नहीं है तो करार बताए दे ले, फांसी के हाथ लाओगा। अब चाचा मैं न्यू सोचूं था दे दिए होंगे, उसने रिश्ते मन्नै कही थी। अरे इसका आप ध्यान ना रही, वो आप बेगोड़ है, इसे हमर बोले इसे मरे सके। बेटा, स्याणे माणस न्यू कहा करे, व्यवहार तो राखेड़ा रहे है। अगले के टाइम पे पीसे दे दे, कोई बात कोनी। चाचा एक आधी हो जा वार सबेरे। वार सबेरे तो मेरे बरगे नै बता दे, कोई बात कोनी, हाथ देने की माँ मरे सै। कोई ना, दे दूंगा उसके तो। आप सुनाओ, आप क्यूकर खुलाए न्यू दोपहरी में? अरे खुलाण की के बात, दोपहरी में सब गाम गाला पड़दा बढ़ रहा, खाद मिलना रे, न्यू आता खाद लियाओ भाई, आगे मिला कोनी का मुश्किल हो जाएगी। फिर चाचा घणी बड्डी माया थी, उड़ै आप गेर दे हो कट्टे जोड़ के, ट्रैक्टर मार के छल पर चूं दे ही पहुंचो उड़ै। तन्नै कोनी बेरा, आज भलाई का टाइम कोनी, किसे आगे बताऊंगा वो ए जाके अपणा घरां गेर लेगा, है ना? अबे तेरी माँ का तन्नै बेरा है, वो राशन पाणी मेरे सर पर चढ़ जी लेके ना, अक पवन तू बालकां नै बता भी कोनी सकेगी। तो चाचा इतना बताना, इतने जोड़े लेकर गेरे लेंदा, नहीं हो तो मैं कहूँ और ना भाई, अपणा बस की बात कोनी, बता दिया वो बतेरा है। क्या ना चाचा? कोनी बनता इतना दे तो मुड़ तो फिर तन्नै कौन सा ठा के उड़ै गेरने हैं? आप भर देंगे वो ट्रेली, कह दे बाबू इसमें गेर दो, इतने 200 कट्टे गेर दो, 100 कट्टे गेर दो। भाई मेरी बात सुन, दोनों भाई चले जाओ और जाके ले आओ, लंबी लाइन लाग रही है, उड़ै खड़े भी रहना पड़े। चाचा रिश्ता बात करनी पड़ेगी, देख पीसे पैसे कोनी इब, उनने का तो रोला हो रहा था, वो चीज अड़ा दी लिया कर फिर। पीसे ही तो आए थे सरसम वाले, कित गए? घर में सारे खर्चे होंगे चाचा, रे भी इतना हिसाब मैं नहीं रखा था। वो तो बात ठीक सै भाई, फिर न्यू कर, क्यों पीसे मेरे धोरै धरे हैं, चल बैठक में दे दूंगा तन्नै। ले दे दे, फिर ना मैं ले आऊंगा, फिर ना तो खत्म हो जाएगा, कहना तो लगे। गोज में कुल ले रहा मैं तो, मन्नै बेरा था तेरे पीसे कोनी, बैठक में है, बैठक में तो लीजिए और अपने लिए ही खाद, और अगर इसका के करेगा, जा इस पर हो, तो फिर पाछे मैं उल्टे दे दिए, ये ले। ठीक। ये बार इस धोरै जागा, फिर उड़ै जागा। कोनी जांदा, किते ना जांदा, ले रुपये दे दो। इतना जोर क्यों पड़या करता है? तन्नै थोड़े ही काम की कहना, जो मकड़ छन्न हो जाए। के बात है? टेम में हिसाब पावा है। देख, टाइम दोपहरी, सर पर सूरज आ अरे तू गाभरू बालक सै, तन्नै भी टाइम देखना पड़े। हमें बूढ़े आने ना रे न्यू धक्के खांदे। थम ना दे थोड़ी है। अच्छा, तन्नै कोनी हो रही? हाँ, मानदे कोनी इतने चाचा, जहाँ तक कहूँ। एक बात बताऊँ बेटा, हांडण की आदत गेर ले, तड़के ब्याह भी होगा, बालक भी होंगे, जिम्मेवारी पड़ेगी। आगे की टेंशन देने लग गया चाचा, पहले ब्याह तो करवा दे, फिर देख लूं, चुटकी के सारे में चाल्या करूंगा मैं, ज्यूकर तू चाल्या था मेरी चाची के सारे में। हूँ के थी? चाल्या करदा फिर मैं के नाटू हूँ भाई, चालना पड़े, घर बसाना है तो, और तू भी चाल लगा लूँ। तू बड़ा बात लाए रहेगा, को देगा पिछला दे लिए, ले गेर ल्याऊं। के करण लाग रही सै? माँ, कपड़े समेटू थी, बैठ जाओ। के बैठ जा। ए तेरी का, ये नहीं ले आई सकी। हाँ। फिर ये डब्बा में धर देंदी बेटा। ये तो धर दूंगी माँ, मैं न्यू कह थी, मन्नै घर की बहुत याद आ रही है और फिर चाचा का जलवा भी है, बेटा हो रहा है, मैं घर नै हो आऊँ तम कहो तो। तो बेटी, इसमें कहण की के बात सै? वाणा ठाणा तो देख जाणा ही पड़े सै। ना तो फिर वे बुरा मानेंगे, न्यू कह देंगे, चौधरण ने घाली कोनी काम की मारी। पूछणा तो पड़े है ना माँ, थारे बेटे तै हाँ करवा दियो एक बार। बेटा के नाटै थोड़ी गा बेटी, देख रिश्तेदारी तो उसने भी चाहिए सै, काल नै आपां ने कोनी बुलाणे वे। या तो सही। फेर कह दूँ मैं, वो के मेरे तै ऊपर का थोड़ी सै। हाँ, पूछ लियो एक बार, बिना पूछे तो ना जाया जाता। फिर तन्ने पूछी कोनी? पूछी कोनी, बात ना हुई इब्बे तक। अच्छा, पहले मेरे तै ही कहण लाग रही सै। हाँ। फिर तन्ने डर लागे उसका? डर तो माँ, बूझ के जाणी पड़ेगी। बेटा देख, बात तो तेरी भी ठीक सै, अर घर में सारां तै पूछणी भी चाहिए, इखलास रहवै। हाँ, ये अर इन्ने बातां तै मन पाट्या करै, जो तू मन्ने ना पूछे, छोरे। हाँ, आ जा भाई। क्यों, बैठ जा, कोई बात नहीं, बैठ जा। बैठ जा बावली। कोनी, कोनी बैठा। के बात कर रहे हो? अरे बात के कर रहे हाँ, वो तेरे साला का छोरा हो रहा है ना, इसका चाचा आला का। हाँ, आया था। तो उड़ै जलवा पे जाण की कहवै सै, अक माँ, मैं दो चार दिन पहले जा आऊंगी। फिर माँ तन्ने दिक्कत हो जाएगी रोटी टुक्का की। भाई, या ना आई थी ना जब भी काम बना था। अर देख, न्यू दिक्कत दिक्कत करके तो रिश्तेदारी छूटे जांगी। अपणा कौन आओगा भाई न्यू फिर? आपां ने कोनी चाहिए वे। क्या हो गया माँ, दिन के दिन चली जाओगी खड़ी खड़ी अपने, इतना तो चल जाएगा हमें। ये अपने, रुक जाए, वो अपने भी तो डंगर ढोर का काम रहा है बहुत घणा। भाई, दो चार दिन की मैं दिक्कत ने, उनकै वा छोरी आ रही सै, उसने कह दूंगी, वा सारा लगवा देगी। दो सूट उसने दे देंगे, के फर्क पड़े सै, बाळक सै भाई, जा आओगी। बाळक की रळ्या पाछे तन्ने बेरा ही शायद जाया जा सै, फिर तो किते लिकड़्या जाने। इब या भी बाट देखै सै, अक माँ अर बेटा दोनों हाँ भर दे, तो मैं जा आऊँ। अर तू दिन के दिन चल्या जाइए फिर, बुला तो तू भी राख्या सै। दिन के दिन के फिर मैं भी चला जाऊंगा, काम तो तू ये कहे चलता रहे तो फिर चला लिए, और क्या करेंगे? अरे इस आला काम तो मैं कर लूंगी, जब बाहर भीतर का कोई काम लिकड़्या है तो बेटा। अर ले तेरा जी करै सै तो तू भी जा आ भाई, साध लूंगी मैं तो, और के करूं? मैं तो तेरी उस तक कहूँ था, माले थोड़ी तबीयत सी खराब चल रही है माँ की, देख। बेटा, बूढ़े हाड़ हो गया, अरे बीमारी देख न्यू चाल्या करै सै। अर सूं इतना पड़ गिड़ के थारा काम कर द्यूं सूं। अर भाई, मर्या पाछे थमने थारा संभालना ए सै फिर तो। ठीक सै माँ, देख ले तन्ने जो ठीक लगे। अरे भाई, मन्ने तो हाँ भर दी, बाळक सै, इसका मन भी रह जाएगा, अर उनका भी न्यू हो जाएगी, अक दो चार दिन पहले आगी। अर छोरी छापरी की भाई सारे बाट देख्या करै, दो चार दिन पहले आओ तो काम का सारा लाग जाए। इन वाणे ठाण्या में तो काम बध जाया करै, तन्ने बेरा ए सै। फिर आण की भी कंधी होगी उल्टी, हाँ, कदे न्यू कह दे फिर उड़ जाए पीछे मैं कोनी। हाँ, जल्दी आ जाऊंगी, जाण तो दो एक बार। दो चार दिन रह आओगे, ले यार जलवा तो अगले दिन भाई आ जियो। मैंने कही थी माँ, ये ना मानते। मान गया यो। कड़ै मुँह ठाई जा है? हाँ बेटी, न्यू क्यूकर बोल रहा है, मुँह ठाए जा है? भीतर जा हूँ। आगी अपने यार तै मिलके, पड़गी तेरे कलेजे नै ठंडक। तन्ने शर्म आवै है, तू क्या बोलण लाग रही है? अच्छा, तू गलत काम भी कर दे तो भी ना शर्मावै, अर मैं बोल दूं सच तो मन्ने शर्मानी चाहिए। क्या गलत काम कर दिया है मन्ने? के करके आया करे तू बटोड़ा में, तो फारी का मैं के करण जाया करे? ए हरामजादी, बोलण तै पहले सोच तो ले, तू बोलण के लाग रही है तू? गाल ना बके बेटी। सासरी ने नीचे करके बात कर तू। तू नीचे ने नजर करके बात करे। क्या थे? ठीक सै, तेरे लखण कोन्या। के मैं जनती ना हारी, कमाऊं हूँ, चाल नहीं बम रे। कौन जन कमावे है? जिस दिन टूट जाएंगे उस दिन तू क्या हाल करेगी मेरा फिर तै? तेरे लखण करवा रहे तेरा हाल तो। मैं मटक के करती हांडे तू बुढ़ापे का, तन्ने शर्म कोनी आंदी? ए! बहू बेटे आली हो रही है। बोलण तै पहले तो तू क्या बोलण लाग रही है? किते चुल्लू भर पानी दिख जा ना, डूब का मर जा। तू मर जा ना, तन्ने शर्म आवे? कैसे बोलेगी ना, तो सब झूठ में कोनी बदल जाएगा। ये बात अपनी माँ ने कह के देख, क्या बीतेगी तेरे ऊपर? मेरी माँ तेरे बरगी कोन्या, ठीक सै, घर बसा रही अपना, तेरी टांग नुए नाट दी दोफारी का मैं। सुणे। कर दी, गट्टे बना दी। तेरा का धंधा करूँ हूँ, क्या तो बात आ रही है? हाँ, तो करना। सारा करेगी ना, उस दिन बेरा लग जाएगा। तन्ने न्यू बेरा, कल गोसे भीज गए, उन सारे ने पाड़ के ला के आई हूँ। डट जा, जिसे गोसे लगाए ना, मन्ने बेरा, मन्ने मत चलावे, ठीक सै, सारा बेरा मन्ने जिसी तू है। मैं तन्ने न्यू कहूँ, मंदी आवाज करके बात कर तू। मेरी आवाज मंदी ना होवे, तेरे कर्मा ने सुधार ले। देखे, बकवास करन लाग रही है ने। इतनी मंदी बोलूं हूँ, तू उसका फायदा ठाओ के, आ जान दे सारे ने। तू मैं तो बात करूंगी। ये तो काम का कोन्या, उसे का तो नाश जा रहा है बेशरम का। अच्छा, मैं भी काम की कोन्या, छोरा भी काम का कोन्या, तू है काम की इस घर में। नहीं, काढ दे तन्ने धक्के दे के इस घर ते, जब बेरा पटे तन्ने भी। तेरी माँ रांड ने काढ दे जी बेरा लगा। मैं को माँ रांड का। बता दी है तेरे ते। क्या बता दी है? क्या तू हाथ लान चल रहा है? जमा तो आपका बेशरम हो रही है। बेशरमान बेशरम दिखे। हाँ। तेरी माँ जिसी रिसी है तू, और दूसरे ही से दिखण लग गए तने। बेकार सी बेहूदी लुगाई। तू आगी बेहूदी, बेकार है। आ लेण दे छोरे ने। मैं पूछूंगी तेरे पे, इतनी लगाम क्या? मेरी तो जबान नुए चलेगी, लगाम जिस पर कसवाई जा ना, कसवा ले। ठीक सै, तेरे लक्षण सुधार ले तू। तू सुधार पहले तो बोलण के। हांडे डक डक करती, गट्टे बढ़ांदी गाला का मैं तू। मैं तो आड़ै बैठ जाऊंगी, सारा करेगी ना, जब बेरा लगेगा तो। बैठ जा, म्हारी इज्जत बच जाएगी। मैं न्यू कहूँ डट जा के क्यों नाक कटवाण पै लाग रही म्हारा? सै तेरा नाक ए, पहले तो न्यू बता दे तू। बेहूदी किते की, पड़ भाड़ में। तू बेहूदी। के मना लेगी? क्या कर लेगी तू? क्या कर लेगी? मैं दो मारूंगी तेरे। दो हाथ लगा के देख, दो दो है मेरे भी। न्यू तो मन्ने बेरा है, गैर खानदान की तू, चावे न्यू है। तू हाजिर है खानदान की, तेरे दिखाण लाग रही तू लक्षण ही पे। मैं तेरे उल्टे हाथ का ऐसा मारूंगी, बीच का असर लगेगा। लगा के देख, तेरे आगे खड़ी हूँ, तन्ने दिखाऊं दिन मैं तेरे। बेहू। तू होगी बेहू। कि मैं लेके चली जा, चली जा, जा। वाहियात। वाहियात आली, खुद मना जाग दी। एक तो चोरी, ऊपर तो सीना चोरी, मन्ने छो माँ के दिखावे है। डैण, मरती भी कोन्या। डाणा में डाण दिखे। सोमी। हाँ हरीश भाई। के ढंग सै? ढंग तो ठीक सै भाई, या दीवार ही पड़ रही थी एक, इन्हें ठीक करवावां थे। के ठीक करवाओगा यार, दोबारा फिर पड़ेगी। वो पड़ेगी तो फिर देख लें और क्या। अरे लगदार, क्यों कुकाट मंगवा लिया यो? गरीब आदमी ने एक जो दौर सही है। कोला ही पकाई की ईंट मंगवानी थी, तोड़ा ही पकाई की सै, किसने ठग लिया? कोला की सही, अगला कोला ही कह के जा रहा भाई। कौन था वो बेटी का बाप, बता, कित्ते देखिए। अरे नू तोड़ का सारी टूट जाएंगे यार, तेरे में तो हंगा ही घणा हो रहा है। हंगा को नहीं हो रहा, मैं तने सही राय दूँ हूँ। ये थोड़े दिन में है ना, हवा लगेगी ना, इनका सारी कच्ची हो जाएंगी ये। भाई लेट होगी। नीम न्यामा में दाबण की सै ये, ताकि मतलब कई दिन चाल जाइए, ऊपर दीवार चढ़न की कोई नहीं है। अरे लेट होगी ये, घणे दिन पहले चिनाई लागनी थी यार, टाइम कोन लगदा मन्ने भाई, दिक्कत या हो रही है। हाँ, टाइम कड़ा लाग गया था, तू तो मेरे यार 15-15 दिन तो जोटा सुसराड़ में मारया, और डटण का तो सुसराड़ ये भी कामल है। फिर या बात करे के बस की है भाई? ना, कोन्या भाई। भाई, जो नु कुत्ता की ढाल 15-15 दिन टाइम काटना सुसराड़ में। ना, ना, नु कोई बात नहीं भाई, ओड़े बराबर में काम जोड़ रख्या दादा। सुसराड़ में जमाई कुत्ता बराबर हो है। बाकी एक बात है स्वामी। देख पड़ेगा। तेरी सुसराड़ में तेरी चाली तो पूरी होगी, उड़े का होली सोली मंत्री मन तो तू ही लग गया है भाई। इसा किम्मे ना भाई, ओड़े मेरे जिसे जमाई बहुत घणे हैं। चाला चुली सबकी बराबर ही रहे। सारा ही गाम घर जमाई रख रहा है के? मन्ने के बेरा उस गाम का यार, आपा तो बराबर अपना काम करने जा रहे हैं, अपन के मतलब है? मेरा भाई, मैं तन्ने कुछ माड़ा ही सोकड़ा ने भी करवाया दे, बड़े सीध पादर इसकी। तेरा काम करा है, तू उसका करा है। अरे उसके खातर देख दे, कोई तेरी साली सोली हो, ठीक है, राजस्थानी माणस तो बढ़िया है। और देख, बोड़िया इसी आओगी नु पेटा हा भरे बोल दिया भी, कठे गयो थो, के खायो थो, के लायो थो, हैं? भाई, नु यो की मात्र देख नरी सुणन न मिलेंगे, फिर ल्या तो देंगे। बाकी एक बात तो है भाई स्वामी, छाट छूट के कती तू भी जमा माल हाथ तोड़ लिया भाभी का, खूब लंबी ठाडी है। इसा प्रोग्राम बिठवा दे कोसोकी का भी। ले भाई, रिश्तों का है तो कर लूंगा जिक्र भाई। कर ले भाई। बन गई तो बात है, उसका चाचा चुच्चा का छोरी कहे जा है, बोला, "देखिए बेटे वो, देखिए बेटे वो", जब भी आऊँ, जब भी इस बात का जिक्र करे जा, फिर मैं तो सोचा करूँ, यार, क्यों किसी की भड़क ली यार काम। आजकल भाई, भले काम को रहे। भड़क की बात ना होंदी, धर्म का काम से हो, समझ इस बात। अरे आज वाली इतने बेरा है यार, इसी सोशल मीडिया पे खिंडा मुंडे मचाए रखे हैं। तू सारा देखना छोड़ दे भाई, सोकी का करवा हुआ ने, मेरी ओड़ तनु मान ले, तेरी 10-15 हजार रुपये शॉपिंग मैं करवाऊंगा। शॉपिंग की कौन सी है भाई, मन्ने सुथरा बसाए लियो और होया करे, ऊंच नीच चाल जाया करे, लेकिन अपने मना मनु के काम चला लियो, बात कर लूंगा भाई, मैं तो इतनी कर सकूं। और म्हारे घर में कीड़ी इतना भी खुड़का कोनी, तने के लागत तेरी साली ने परेशान करांगे? परेशान वाली तो के बात है, काम तो करना पड़ेगा। तो बस तो फिर। थोड़ी बहुत तो कहा सुनी सबके चल रहा है भाई। अरे कमाऊ तो राजस्थान की खूब से, अपना पास तो पढ़ पढ़ खा है, बता, अपना भाभी ने देख ले। हाँ, कितना तो काम करे। काम तो करे वाला गिरी, अरे इतनी को थोड़ी देर में रुक्का मारने वाली हो रही, काम अरे के करवाओगा, चल यार, भाभी ते बतलावांगे, आजा। चल, अच्छा, अरे ये दो ईंट तो ठा ले फिर, चाचा, अरे ठा लेंगे, आजा मेरे यार, कि मैं सिफारिश उसकी तो लग गई। सुना है के? अरे। देखे ना, किसा टाइम आ गया, कितना ही बालकां का कर ल्यो। भाभी। बालकां का। राम राम। राम राम। आपा बतलान लाग रही है, अरे सखर दोफारी में तो आड़े बैठी गाल में। के बैठी पवन? तू कित हांडा है, मैं तो बैठी हूँ। मैं के हांडू हूँ, ओ कहा करे ने, अक दुबली ने दो साढ़, मेरे गल तो वा बन रही है। के हो गया, बता दे, बैठे गया ते। बैठ के गया, पटवारी आ रहा है। हाँ। और वो के नाम से, वो के आधार कार्ड ते लिंक करन लाग रहा सारे, यो खेती बाड़ी है, ये भी सा काम आ गया, ऑनलाइन बिकेगा सब किमे। और जो ऑनलाइन नहीं करवाए तो का पाना नहीं मिला फाका भी। और बना लो सरकार जब भी। सरकार तो एक बात है, कोई भी सरकार बनेगी, वो अपने कानून तो ले आवेगी। हाँ, कानून ले आवेगी। पढ़न बैठा दिया सबके में। बैठावेंगे तो बैठावेंगे, अपने के बस की बात सको, इनका भाई कोई और आ जाएगा, वो भी अपने चक्कर बांध देगा। कौन है? एक बात कहूँ? हाँ। कहना चाहूँ तो ना थी, पर के करूँ, आज तू फेट गया तो कह भी दूँ। भाभी, किसी बावली बात करे है मेरे ती, अर कहण का तो तन्ने सोचना पड़ेगा, बेधड़क कह दे। तेरे तो बालकां बरगा सूं भी। तू माने है ना या बात? हाँ, मैं मानूं, क्यां तै कोनी। और मैं भी मानूं या बात, मेरे बालकां बराबर है। माँ आई जब तू छोटा ए था ले। तो मेरी तो बड्डी भाभी है, माँ बरगी सै, बता इसमें के हो सै? फिर इन बालकां ने कौन समझावे या बात? बालकां के हो गया? वा बहू बेरा के के कहे है। के कहे? बुढ़ापे में भाजैगी अर फलाणा, इतने भुंडे भुंडे शब्द बोले है, कानां के कीड़े झाड़ दे है। ओ तेरा भला हो जा, तेरा तो डूबण की ए पकड़ ली। और तेरा नाम लेके बोली, जिस दिन मैं गितवाड़े में नहीं थी, और तू न्यू कह था, अक भाभी, मैं कर ल्यूँ बात, मजदूर फालतू पीसे ले गए। उस दिन बहू ने देख लिए, और के राणीगण मचाया है, मेरे जी ने जीना हराम कर दिया उस लुगाई ने मेरा। आए भाभी, इसका मतलब अपने घर में चोर हो गया पे? चोर नहीं देवर, उसने तो मैं वो बना दी, अक किते मुंह दिखाण जोगी भी ना छोड़ी, इसे इसे शब्द बोले हैं। भाभी, मेरी बात सुन, कोई चांद के स्याही लावै तो न्यू लागे कोनी, ठीक सै, उसका कहने तै के हो गया? अरे इसी तो कोई बात भी कोनी है। देवर, भतेरी समझाई, पर उसने तो कति गधे की तरियां ज्यूकर न्यू कह्या करैं, उल्टा पड़े है गधा, वो काम कर रही थी। मैं तन्ने एक बात कहूँ, तू मेरे धोरे ना बोल कर ने, वो छोरे तै बतला लिया कर, किमे काम हो, उस तै कर लिया कर बात देवर। भाभी, एक बात बताऊं तन्ने, जिस दिन तेरी दुराणी मरी थी ना, उस दिन वो मन्ने न्यू कह गई थी, अक स्याणा मैं तो चाल पड़ी, फिर तेरा परिवार भतेरा बड़ा है, तन्ने दो रोटी बारया कोनी। आज बेरा पट गया मन्ने। देवर, मन्ने भी न्यू सोची थी, तेरा भाई मरया जब, कोई बात ना, कुणबे के गैल लाग के न गुजारा कर लूंगी। छोरा पाल लिया और देख, जवानी में कोई बात ना उठी, ये बुढ़ापे में या बहू के कहण लाग रही, उम्र भी तो देखनी चाहिए आदमी ने। भाभी, न्यू कह जिसकी उतर गई लोई, उसका के करेगा कोई? और बहुत बड़ी बात कह दी, मेरे बती उठना मुश्किल हो गया। इब तू न्यू देख, तेरा तो आड़े तै उठना मुश्किल हो रहा, और मैं इस घर में क्यूकर रहूं हूँ? 24 घंटे आंख्यां आंख्यां में खाण हो ही रहे। ठीक सै भाभी, आगे आण की टाल मारूंगा, जब मेरा भाई होंदा। पवन, इसी माड़ी ओछी बात ना कह, न्यू कह्या करैं, आंगलियां तै नूं दूर ना होया करे। भतीजा रहा तेरा, उस गैल बतला लिया कर। मैं तो हाथ जोड़ के फेर न्यू कहूँ हूँ, मेरे तै दूर ना है तू, हैं? पर मैं बालकां तै डरती बोलूँ। दूर कोनी था, फिर आज हो गया, आज 100 कोस का हो गया तो, और बेरा पट गया, रांडा आदमी का कोई कोनी होंदा। आज की न्यारी बात सै कोई। दिल तो दुखाणा ना चाहूँ थी, के करूँ, बात तो मन्ने भी बताणी थी। अक फेर उसने मौका ना लागेगा कहण का, पर उसका कोई एतबार कोन्या, वा फेर किमे कह देगी। मन्ने तो इस घर में बड़ते आणा भी डर लागे। सारे गोसरे भीज गए मींह में, क्यां का तो आरा लगाऊंगी, किम्मे समझ में नहीं आ रहा मेरे तो। 70 बार कह राखी है, एक आधे हेल घरां गेर दिया करो। राम राम बेबे। राम राम बेबे। क्यां के लाग रही है? ए किम्मे ना, ये सारे गोसरे आले हो गए, आरा लगाणा था, इब गोसे कोनी। ए म्हारे तै ले आइए, क्यों माड़ा मन कर रही है? ठीक सै बेबे, दे दिए एक हेल, या टेंशन तो मिटी मेरी। और तू बता, के कमा रही है आजकल, दिखदी ए कोन्या? ना ए, के दिखे ही, मोहल्ले में जो चाल रह्यो है, जो देख रहा है ना, वो देख देख के मेरो तो एकदम से माथो फूट जाए। इब के देख लिया, के चाल गया? तन्ने कोनी बेरो, तेरे तै के किमे बात छानी है? बताओगी जब्बे तो बेरा लगेगा बैरण। इब मैं तो उड़ै का आ रही बेबे, तो तेरी सास अर वो चाचा बैठा था। बेबे, जमा नाक कटवा के मानेगी या बुड्ढी। के करूं मैं, किम्मे समझ में नहीं आ रहा। कत्ती शर्म ना आती उसने तो। जे तेरी सास है इसी, तो मेरी सास हो तो बेबे, मैं तो घर ने कती ना राखूं। ये राखणा तो मैं भी ना चाहती, पर के करूं, वो खसम काम का कोनी, वो कोनी सुणदा मेरी तो किम्मे भी। 70 बार कह ली, अक इसने ताए दे, नहीं तो है ना, इस गाम में रहणा भी औखा हो जाएगा। खसम तो बेबे कमाण चल जे ही, लुगायां में समाज में आप ही ने बैठणो पड़े है। सही कह है, कोई चालदा कह जाएगा, देख तेरी सासू फलाणे गैल लाग रही नैन मटक्का करण, मेरा तो है ना बस किम्मे मुंह नहीं रहंदा। बुढ़ापे में भी कोन डटे थारी बुड्ढी तो। कड़े खड़ी थी री वो? थारे घर के आगे खड़ी थी। घर के आगे? हाँ। आज तो कती हद पार कर दी बेबे, पहले तो बटोड़ा में मिला करदी, इब घर की देहली पै भी। खूब घुट घुट के बतला रही बुड्ढे के। तू बता ना। मन्ने शर्म आ गई बेबे, मैं तो आ गई उठै के सुण सुणा के। तू न्यू बता ना, मैं के करूँ, किस तरह इसने घर तै ताऊँ? बता दे, एकाधा आइडिया हो तो तेरे दिमाग में। बता के, कह भाई तेरे धणी ने, म्हारी नाक कटवा के रख दी। धणी ना मानता, धणी तो इसकी मेर में टूटा सै, वो तो मन्ने सुणा दे एक दो। के बना बेबे? किम्मे रास्ता कोन दिखदा मन्ने तो। और जब भी मन्ने या बुड्ढा और बुड्ढी साथ में दिखा है ना, मेरा तो खून खौल जा है। जी तो ऐसा कर जा है, घेटी में गूंठा दे दूं दोनों के। हाँ। चल ठीक सै, तेरे गैल के माथा मारण लाग रही हूँ, करूँगी किमे इनका समाधान। बेबे, ससुराल में तो बीरबानी का धणी हो सै, अगर वो ना सुणेगा तो तेरी और तो कुण सुणेगा? ए धणी तो कोनी सुणे मेरी, पर मेरा देवर सै ना, वो जरूर सल्ला घाल सके है, पक्का छरंगला सै वो। अर वा बुड्ढी देख ले, आस की लड़ांदी हांडै है, उसने नू कोनी दिखदा घर में ईंधन कोनी, चूल्हा कुकर बळागा सामने। आज बेबे खेल ठुआ दे मेरे ती। ईंधन की तो जद देखेगी ना वा, जद वो बुड्ढे तै फुर्सत मिले उसने। सही कह सै। क्या हो गया? बोल इब किमे। ओहो, ये तान के ऊपर लिकड़ रहा न्यू। तू आड़ै फोन पर लाग्या रही है, वा तेरी माँ और किसे गैल लाग रही। मेरी माँ और किसे गैल लाग ली, दिमाग चल रहा है, के बोल रहा भाभी तू? वो तेरा चाचा धर्मेंद्र बणन नै हो रहा है, तेरी माँ ने बसंती बणा के नचावैगा। थम धर्मेंद्र बण जाओ, बचा ले उसकी इज्जत है। दिमाग खराब हो लिया के तेरा, अक सटक लिया किमे, खा पी गई? मन्ने खा पी लिया। और इसे और इतने घूंट मार के सीधी सिर पर चढ़ गई, ओल सोल बोलण लाग रही है सब। आंख्यां देखी बताऊं, झूठ कोन्या बोलदी मैं। के देख लिया? बात है। कुछ ना है, धोखा हो रहा है। पहले तो मैं देख्या करदी, दूसरी भी लुगाई आके बताण लागी मन्ने। अब तेरी सासू तो नैन मटक्के करे है। के बात है? खा लिया इस माँ ने तो। सुणी तो मन्ने भी, पर तू भी भाभी। यार, तू शांत बैठा जब का। तो देश तो के बेरा के के कह रहा, मुंह आई बक्या। तो मैं बताऊं इब सच्चाई। एक नंबर की घटिया लुगाई सै। आस की लड़ांदी हांडै बुढ़ापे का में। नाक कटवावैगी, इज्जत माटी में रुलावैगी थारी। सांसम सांसा ना होए, तो रुक्के के ना मारे दे, गाल का घर है अपणा, लोग तमाशा रुक्के मारे बिना थमने सुणती कोनी दोनों भाइयां ने। एक तो वो सै, सारी हाण घोड़े बेच के सोई जा है, एक तू है, आड़ै इलू इलू करण लाग रहा, उतरी माँ की रुखाळ कर ल्यो, मैं कद लग रुखाळ करूंगी? इलू इलू करे है, कौन था, के था, मन्ने न्यू तो बता साफ साफ, घुमाण लाग रही है बातां ने। डूब के मर जाओ बेशरम खानाबदोश गलीज, देख लो अपणे घर कानी निगाह कर लो। कौन था, बताओगी किमे? वो पवन था, गंजा टट्टर है। चाचा पवन है? हाँ, उसमें जवानी फूट रही है इब बुढ़ापे का में। तेरी हांडै काले बाल करी वो। ओ मेरी सासू का माटाडोर बरगा माथा आला, मैं तो उसने इतना अच्छा मान्या था, उसके ये लक्षण, ये काम है। मैं उमरा साला घेटी में गूंठा दे के मार दूंगा। उसने के कहा, अपनी माँ ने कहो। माँ ने घंटा कहो। जब अपना ही सिक्का खोटा हो तो दूसरे ने के दोष दोगे थम, नू तो बता दे। वो डांगर ना, कम तै कम उसने तो शर्म आणी चाहिए। तेरी माँ ने शर्म क्यां तै ना आंदी, तू नू बता दे। मेरी माँ ने तो कहण लाग रहे हूँ मैं, और किसने कहूँ फिर? लाली लिपस्टिक बिंदी लाग नै ओड बालक हो रहे उसने। सै कित वो, एक बार नू बता दे मन्ने। माँ कित सै? घरां ए है? माँ कित? हाँ, इब आवैगा मजा। इब आडा हाथ लेऊंगी ना इसने, जब बेरा लागेगा, आस की कुकर लड़ाई जाया करे। रुक जा, मैं भी आई। ए माँ, माँ ए। हाँ बेटा, यार हिम्मत है अड़ै। ए घंटा का बेटा, शर्मावै थोड़ी बहुत, सै लिहाज शर्म तेरे किमे पल्लै? अरे तू के बोलण लाग रहा है न्यू? मैं ठीक बोलण लाग रहा हूँ। देख मन्ने के बेरा था, पायां के नाखूनां नौ पले चुटकी चटकी नई बहू आई है तू। शर्मावै, तेरे कोड कोड बालक हो रहे हैं और तेरे ये लक्षण। देख ले तो अपणी आंख्यां तै, मन्ने नू कह था भाभी तू झूठ बोले सै। अरे बेटा, या तो बोलै है, बोलै पर या ठीक बोलै है, मैं ना मान्या, मेरी आंख्यां पट्टी बंध रही थी, शुक्र भाभी ने बता दी मेरे ती। हाँ, मन्ने सीधा भाजे पाछे बेरा पाटो, लोग को बताओ सो कितनी माँ भाजगी। सोकी, जै न्यूए चालता रहा ना, तो दो दिन में पीलिया आ लेंगे आड़े। आ लेंगे, मन्ने तो आए दिख। किसका पीलिया मंगाओ हो? किसका, तेरी माँ का मंगावां पीलिया और किसका मंगावांगे? हैं? बेहुदा खानाबदोश है। मैं बेहुदा खानाबदोश है? तेरी जबान ने चुप कर लिया कर। आज चुप कर रहा हूँ मैं। ठीक सै, हमने दोनों ने बेरा लाग रहा इसकी सच्चाई का। हल्की जबान के ताले मरवा दे, जब बेरा पाटेगा नहीं, पटड़ बैठेगी के खील मारेगा, पाछा तो खड़ा होगा ना, गाड़ी में बैठा होगा, इसने चलवा ओ गलीज कुत्ता कमीने, माँ सै या, शरमा ले किमे। हट, चुप हो जा तू। इसी सी माँ हो ना तो चूल्हा में दे दे उसने। माँ, रो ना तू। अरे किसकी बात माने इसकी? आए गए। मैं किसे की कोन मानता। अरे संगत भी कहे, संगत पड़ी दिखण लाग रही है। वो चाचे करे कर्म है। हाँ देख, उल्टी तो नहीं पड़ती है, एक बार जाके देखा। मार मत थोड़े, माड़ा मोटा शर्म लिहाज कोनी, माँ के बारे में के कहण लाग रहा है? सही कहण लाग रहा हूँ, आगी समझ में? के कहण लाग रहा है के ना, ना ये लाली लिपस्टिक लिख टिक्के बिंदे के बेरा के के लागे ने, या न्यू झमझम कर दिया अंदर। अरे किमे तो सोच ले, बुद्धि पर जोर गेर ले, मेरी सासू के फीम खा के सोए के सब पे पड़ा रहे। सोकी, जबान ने लगाम दे। मेरी जबान का लगाम रहे नहीं ना, तो के करेगा? मैं खामखा में हाथ ठाण पे मजबूर हो जाऊंगा। हाथ तो ठाण की कसर रही है, मार दे भाई, दोनों ने पीट दे, काट के नहीं किते दाबे खेत में। अरे माँ ने ओढ़ण पहरण का शौक सै, के जुल्म हो गया, बालकां बरगा मन हो जा रहा बुड्ढा आदमी का, ना गल्ला पड़ो। शौक, शौक, शौक उम्र की गल्ला होया करे। मेरी सुन तू, इसका ना समझ में आवे। जा, मना ले तेरी माँ ने। जा, कदे चली गई हो उसे गैल। घणी फालतू ना बोल्या कर तू, ये सारे तू मारे, मारे व्यापार बसाओगी तेरी। अरे क्यों इस गंदी लुगाई की संगत में तू भी गंदा हो गया। तेरी जबान अच्छी सुथरी है, उस ती कहण लाग रहे, जब तो उसके मैं बड़ गया। अरे कम तो कम समझा तो सके है, नींद पूरी ना होंदी तेरी तो। चल, मैं तो झूठ बोलूं थी, यो भी झूठ बोलै सै। यो तेरी पैड़ा चल रही हो। हाँ, सारे इसकी पैड़ा चल रहे हैं। हाँ। गांव के, पड़ोस के, अड़ोस पड़ोस के, के बेरा के के कहे, चाचा पड़्या रहे, सारी हाण कुल्ला कुल्ला बैठा है। अच्छा सुथरा लागे है। मन्ने तो मेरा ससुराल की वो कहणी है कोनी पा। तन्ने क्या न कह दे भाई, तेरे धोरे टेम ए कोनी, तेरे सुणन का टेम नहीं किसे की। सौ गंदा, गंदा, गंदे आदमी में बैठा, गंदी ए सीखेगा, इसे गंदी या हो रही है। हाँ, सारे गंदे दिखे तने, नंगे हांडा हम तो ढूंढ में आने। झूठे लिचड़ आदमी है, देख्या, नू मुंह लको के भाजे हैं, और उसने संभाल ले मेरी माँ ने कदे। मैं के संभालूं? उल्टी पड़ दिया कदे उसका, उल्टी पड़ दिया, बुआ का चेकअप करवा के अल्ट्रासाउंड करवा दे। सुना है के? हाँ। के करे है? के करूँ सूं, देखिए, जमा ए सूख गया पौधा एक तो। पानी पुनी कोनी गेरया होगा? सूखे पड़े सैं ये दो गमलियां में और ये दो तीन में लाने पड़ेंगे, लिया के नहीं। कह दे उसने छोरे ने गेर दे रे। भाई। आज फोन। के को बता, क्या तो बुला दो। भाई फोन है। पानी सिर तै ऊपर को जा लिया। सिर तै ऊपर को जा लिया? भाभी, भाई के कहण लाग रहे हैं? देवर, इसका तो हो रहा दिमाग खराब, जो कोई किमे कह दे है, वा ए बात मान ले सै। हम जाणा कोनी के थमने किसे एक सो। फालतू बात ना करे, माणस मर जाएंगे रांडी ने कामां में। अर भाई, फोन मैं तने इब्बी कहूँ हूँ, टेम तै पहले उनके घर आणा जाणा बंद कर दे। अच्छा, वो बात थारे धोरे भी आ ली गई? हाँ, म्हारे धोरे नहीं, सारे गाम में जा ली वा बात है। भाई, मन्ने तो एक हफ्ता हो ना घरां जाए भी। फिर ये बात क्या चल रही है कि पवन काल इनके घर तक गया है? काल? हाँ। मतलब ये कोनी भाई, भाभी ने मेरे ती कही है कि पवन तू उरे ना आया कर, इनका भाई और लड़का सा कोई रहा है। मैं भाभी मास पास से कोनी आऊँ, मैं तो गया ही कोनी। और मैं तो न्यू सोचा यार, भाई तो गुजर गया, भाई के बालक सैं, कोई बात नहीं, पल जाएंगे, इनका सो माड़ा मोटा सहारा ला दूँ। देवर, तेरी लुगाई तो सै भोली, अर तन्ने इन बातां का बेरा कोनी, अक लोग बात ना कड़े तै कड़े पहुंचा दे हैं, तो भलाई इसे में है अक ना जाया करो, राड़ तै तो बाड़ भली। भाई, रांड तो चाहे बाण हो रही हो, उसके भी घरां लगता तू 3 दिन बिक जाएगा ना, उस पर भी शक कर लेंगे लोग। और आखिर में वा फिर भी तेरी भाभी है, और हमने बेरा है तेरा मन साफ है, लेकिन भाई इस दुनिया ने कोनी बेरा। ठीक सै भाई, जो सारे की सलाह है, तो मैं पहले भी टाल करया था, अर इब उस गाल में टाल कर दूंगा बस। हाँ। फिर तो ठीक सै ना। मन्ने आगे या बात नहीं सुननी चाहिए कि पवन ओड़े जा रहा था और ओड़े तै आया है। ना, मतलब ही नहीं भाई, शिकायत का मौका कोनी मिले। भाभी। ठीक सै भाई। तावे फिर भी बीरबानी हो, मैं न्यू बता, वो जाए उस सुनीता धोरे, उसके भी बालक गैल पड़ रहे हैं उड़े, के बेरा के के कहें। अर ये बात सुनी कोनी, बुढ़ापा में तन्ने बेरा भाई, मुश्किल हो जाए है। मैं समझू हूँ लुगाई का दुख, अर मैं जा आऊंगी, थम चिंता ना करो, अर बालकां ने समझा भी आऊंगी। ठीक सै भाभी, देखा मान जा तो। ठीक सै, तू जा आइए एक बार और समझा आइए सुथरी ढाल। ल्या, मैं चा बना ल्याऊं थारे खातर। रहन दो ना अभी, क्यों? ना, चा पीजिए एक बार, बना ल्यावे। के बात हो, होका छोड़ दिया इब? ना, होका इब भरेगा छोरा, भीतर धरया है। अच्छा, के बेरा, मखा होका धरया कोई भाई ने छोड़ दिया। नहीं, बाले थी बस तेरी भाभी आके। हाँ, ना, वो तो ठीक है। और वो तेरी दवाई दो साल के गया नहीं? दवाई आराम सै भाई। सही। हाँ। चलो फिर मैंने बताया, होका के छोड़ दे, देखो दिन। नो। आराम दाव हो जाए, के जरूरी है? नो, एकदम तो पवन कोनी छूटे, आस्ते आस्ते कंट्रोल कर रहे हैं। हाँ, या बात तो सही है भाई, सारी उम्र ही पिंदे नहीं, एकदम छूटेगा। हाँ, या भी ठीक है। माँ, माई। हाँ बेटा। खड़ी हो ले, कै दिन हो रोटी खाई? बेटा, छक रही हूँ मैं तो। माँ, इनका चल रहा है दिमाग, और जिसमें जितनी बुद्धि हो ना, उसी ये बात करेगा और उतनी ये बात करेगा। क्यों खामखा दिल पे ले बैठी उन बातां ने? बेटा, ऊपर आई जाए की तो मैं मान लूं, अक किमे कह सके। अरे, 9 महीने पेट में राख्या और वो इसे इसे लफ्ज बोल रहे, मैं क्यूकर कुण से कुएं में पड़ूं, कित धरती पाड़ के भीतर बड़ूं इसमें। सुने कोना गया बेटा ये बोल। उससे बेहुदी ने कान भर रखे हैं उसके। अरे सेमी बोलण लग गया एक तो। दिमाग देखा कोनी कोना उसमें खुद। उसने नुए ना बेरा तेरा बड्डा भाई है, मेरी सासू का और फलाना धकड़ा, किसी किसी गाल दे था। अच्छी बात सै के माँ, तू ये बता, उसकी जगह कोई और होंदा ना, साला ने जान तो मार दिए। यो तो होए भाई गया, जमा घर की बात हो रही है। के करूं बेटा, पहला तो किमे तो थे ये डोबरे, इब इनमें का भी दिखना बंद हो गया। मन्ने तो कती गई है नजर, जी तो इसा करे है, ये ढूंढना छोड़ के चली जा। पर पाछे न मुड़ के देखूं, अक थारी इज्जत का कलंक लाग जाएगा। हे माँ, हाथ जोड़ूं सूं, यो ए काम ना कर दिए। इब तो या बात कहवै हैं के माँ जागी अर वा बात साची हो जाएगी। खामखा मन्ने गोली फांसी खाए मरना पड़ जाएगा। बेटा, लुगाई के दो ए ठिकाणे हो हैं, पीहर चाहे सासरा। इब ना ए जीण देंगे तो के करूं फेर, न्यू बता तू। तन्ने कित्ते जाण की जरूरत कोन्या माँ। यो गेड़े में आ जा है, इन्हें ठा के न्यारा कर दूंगा मैं। या तो पहले तो एकली ए थी, एकली ए बाकड़ा करे थी, इब गैल ए शौकी ला लिया। अर फेर वा आ जाएगी, हो रहा है। जिसी सुनेगी वा तीसरी भी ए कहेगी बेटा, मरण मौत तो मेरी आगी। इनका रह जाण गेड़ा माँ, अर ना दिल पे बात लिया कर तू। फेर राह बता दे बेटा तू मन्ने किमे। किमे न किमे तो राह घाट काढना ही पड़ेगा माँ, न्यू के बात बने है। तू न्यू कर, रोटी खा ले, पाणी भी भीतर ना, ना जानता, पाणी का गिलास करूँ ना, जब वा बात दिल में गैर कर जाए। तो न्यू बता, भूखी तिसाई कै दिन रहोगी? कोना खाई जा बेटा मेरे। बीमार हो जाएगी, डॉक्टर देश जान के रुपये लागेंगे। इनका किमे ना बिगड़े, एक से और है तो दोनों मलंग अर मलंगनी। जी तो इसा करे है, इसका टेटवा दाब द्यूं हरामजादे का। जन्मदिन तै उठा दे दूं, जब मन्ने न्यू बेरा होता तो ये लाछन लावेगा यो। टेटवा तो इब्बे मैं भी दाब द्यूं, फिर तड़कन लोग न्यू कहें भाई ने भाई मार दिया, अर सारी बदनामी तेरे ऊपर आओगी, न्यू कहें माँ ने खप्पर भरवा दिया। न्यू ना देखी, क्यूकर पाला था, छोटे छोटे हाण छोड़ के मरा था तेरा बाप। अर जिसका नाम ले हैं, उसने सारा दिया है, कदे बेचारे ने गलत नजर ना लखाया वो। आए माँ, इन बकाका की रीस हो के, के जाणे ये माणस अर माणस का व्यवहार ने। अड़ी बड़ी में अगला तैयार खड़्या पाया है, सागी कुणबा आले भी कोनी पांदे न्यू तो, जो कि जितना साथ उसने दिया है। अरे इब बेचारा नजर भी ना मिलाता, उस दिन कही जब मैं, न्यू बोला, मैं तो मर जाना होए बढ़िया भाभी। कर लिया काम है? हाँ, कर लिया काम। अच्छा, न्यू बता। हाँ। किसा के लागूंगा चश्मा में? चश्मा भी ना भी अच्छे लागो थे तो। मौसम बढ़िया हो रहा है और मेरे तो जी करे दो तीन रील बना ले आज। क्यों खामखा कुबदान करवाओ घर में? माँ ने बेरा पाट गया ना रील बनाऊँ हूँ मैं, तो रेल बना देगी अपनी। फिर के बिरानी के लिए बनाऊँ सूं मैं, मेरी बहू के लिए तो बनाऊँ हूँ रील। अच्छा। बेरा पटेगा तो पटे जाएगा, कह दे फिर ब्याह के क्यों लाए थे? बिरानी के लिए रील बना के हांडे जाऊँ और मैं करदा। मन्ने किमी कहेगी ना तो आपने ही जवाब देना, मैं ना बोलूँगी। सारा मूड खराब कर दे रील के चक्कर में। ठीक मूड भाज्या था, मतलब मौसम बढ़िया हो रहा है। ए माँ का जिक्र। ठीक है, बना ल्यो, न्यू नाराज क्यां ती हो? तने तो यार मूड ए खराब कर दिया। मैं तो मौसम देख के भाज्या आया था, मेरे तो दिल में थोड़ी उमंग और ढाल हो रही थी। के रील बनावे, वो घर का जिक्र करे पीछे, तने रेल वाला चक्कर चला दिया। वो पहले बुरली भुंडा मुंह कर रही थी, मैं तो भाज्या आया था मखा। कोई ना, माँ ने तो मना ल्यांगा, समझ जाएगी माँ। चल थोड़ा एक फोटो तो खींच लें, फिर मौसम का स्वाद तो ले लें, देखी जाएगी। आ तने यो सूट मेरी बुशर्ट देख के पहरा है के? हाँ, रंग ते मैच है। कति मैच हो रहा है। नयो काम सुथरा कर रख्या तने। आज नू लाग्या है कि मैच भी कर ले कपड़े तू। जे चश्मा तू ही लगा फिर। तेरे देख लें किसा के। ना, तो ठीक घर ने दिखाना, फोटो समूह भी देख सके, फोटो ने तो ऊपर देख थोड़ा। के बस बुरश बरश कोनी कर रखे किधर ना आगे? हाँ? ले लो। ये दांत तो दिखा। ई। किचक। ठीक। ठीक है, धन्यवाद बहुत बहुत आपका। आपने मेरा मान सम्मान रखा, बहुत बढ़िया करा आपने। वेलकम, आपकी सेवा में हाजिर है। चल नहीं माधर। चलो। काम की बात कर लें। और विजेंद्र, क्या हाल है भाई? ठीक है। तबीयत ओके? हाँ, ठीक है। के बार न्यू सुनी थी, बीमार सा हो गया था? हाँ, बीमार हो गया था ना ज्यादा। अच्छा। और इब तो ठीक। कौन सा हॉस्पिटल में गया था? मैं गंगाराम में। गंगाराम में। दिल्ली। अच्छा, इलाज उलाज बढ़िया करे हैं क्या? हाँ, बढ़िया, खूब बढ़िया। चलो ठीक सै भाई, ले, बढ़िया तो जे बाबा परहेज रखेगा। ना, परहेज फुल रखेंगे। परहेज रखने जरूरी, न्यू कह दवाई तो घणे परहेज काम करया करे। हाँ। है ना? हाँ। गोली गाली भिन्नड़ दिन लिया होगा, 15 दिन की लिया रहा। भिन्नम। भिन्नम सा। एकला चले जा बालकां के? ना, इब तो छोरा जाया करो। छोरा चले जा। औलाद सेवा बढ़िया कर रही है। हाँ, खूब बढ़िया। चलो ठीक सै भाई, बालकां का ही धन हो सै। ये बालक जे ठीक ढाल राख ले, तो न्यू कहा अगर आधा तो माणस जीवन में मिल जाए है। सही है। और जब औलाद निर्भाग हो जाए, तो माणस का मरण हो जाए। हाँ, सही है। चलो ठीक है, चाय बनवाऊँ? बस। क्या था? पी ली, आ जा थोड़ी बहुत तो मिले। धन्यवाद में किया जा। धन्यवाद। अरे आ जा, मैं बात। आ जा, आ जा। अरे हरीश, हरीश। ओ। हाँ, भाभी राम राम। राम राम काका शीलो। राम राम तो ठीक है, वो शोकी भीतर बाड़ के बिठा रख्या, उसने पेश क्यों ना कर दे भाई? पुलिस घर नै आओगी जिब ठीक रहोगे? के कर दिया शोकी ने? ओ शोकी! थमने बेरा ए कोनी? हमने तो देवर भनक भी कोना, तू क्या कहे? उरे पुलिस आओगी ना, और जिब बेइज्जती होगी, जिब बेरा पाट जाएगा। अरे, के कह काका शीलू? के करया सै? मन्ने तो कुछ ना करया, मन्ने के करया? तो वो नाम तेरा ऊं आ रहा है उरे पुलिस में, हैं? चाचा, मेरा कोई खोट ना है, मेरा खामखा झूठा नाम ले रखा है। झूठा नाम इसका कोनी लिया। तूने को हमने किमे ना करया, हैं? वो सुसरा मेरा नाम ना आती, झूठा क्या है मैं? तो भाई उड़े बैठे थे और पुलिस की खबर होगी। अरे घटिया आदमी, घरां तो दादा बने बने था, ये बाहर भी बनने लग गया। तो भाई इसमें मेरा कोई खोट ना है, दारू पीने लग रहे थे, आपस में रोला हो गया, उसने एक जना ने ईंट मारी, सिर पाट रहा, मेरा नाम लिख दिया खामखा बीच में। हाँ, तो नाम लिख दिया तो इब जाके थाने में पेश हो जाओ, ना तो पुलिस घर नै आओगी और ना बेइज्जती होगी फिर। म्हारा नाम माटी में मिलवावे है बेटा, तने तो खूब झंडे बंधवा दिए। माँ, लक्षण तो इसके उसे दिन दिख रहे, जिस दिन जबान तो बाहर बाहर बोला था यो। एक काम करे, थारे कोई बड़ा छोटा सै ना, वो तेरे चाचा पवन है, उसने ले जा सेती और जाके थाने में चले जाओ। हाँ, मैं बुला लूंगा चाचा पवन ने। हाँ, अरे शाबाश। गंदा आदमी तू, हट, डूब के मर जा गरेवड़ा। वो तो खानाबदोश बहुत गंदा है। किस मुंह ते जागा? वो तो तेरी माँ के गैल भाजे था। गंदा है? काका शीलू के बताऊं, इसने इसे इसे आलम लाए हैं उसके ऊपर है, हमने तो बतांदे भी शर्म आवे है। अरे। माँ। मर गई तेरी माँ। माँ, गलती होगी मेरे भाई। मेरे तो माँ मत कह, तेरी इस माँ का दूध ले जा दिया आज। अब माँ कहने लायक नहीं है तुमने। पवन। पुलिस आ जाएगी घर, हमने पकड़ ले जाएगी, सजा हो जाएगी, जेल हो जाएगी। मैं तो उनको उतरा आड़े जूत मार दे ले जाना, जिब सही, ठीक है, जिब आओगी तेरा अकल है। मन्ने क्या बेरा था मेरे, भाभी ने मेरे तै जो किमे कही, मैंने मान ली सारी बात है। और माँ, मैं तेरा हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़ूं, मैं एक बार चाचा पवन ने बुला ले। आज वो चाचा हो गया, उधर गाल दे था, जिब कित जा रहा था रे? पवन का आदमी कोनी गाम में, ये बताऊं, जिस टाइम तेरा बाप मरया था ना, उस टाइम पवन आया था उरे, तेरे कुणबे के भी कोनी आए थे। इन बातां ने कड़ा जाणा था काका यो। तेरी माँ रोड पे बैठी थी उस टाइम में। उस आदमी ने शुरू तै लाया, आखिर ती साथ निभाया है। तेरे अपने सागी दादा दादी, उनने मुंह फेर लिया था, घर तै काढ दिए थे। आज इस जमीन पर खड़्या सै ने, उसने पीसे दिए थे और वो पीसे बेचारा ने बिना ब्याजे किस्तां में तारे हमने, कदे ब्याज भी कोनी मांग्या। मन्ने कोनी बेरा था भाई, अक ये इसे हैं। मैं तो इस तरह घर में आना भी पसंद कोनी करता, जो इस तरह आदमी का लांछन लगावे, तड़के यो तो मेरे भी लगा देगा। चाचा। संभाल लिए भाई। चाचा। क्यों मुंह पाड़ा है बे? जो गलती कर राखी उसकी सजा तो तन्ने मिलेगी। माँ, माँ हाथ ना जोड़े, न्यू ना बोले, इसा ना हो तेरे बेटे ने खुदकुशी करनी पड़ जा। हाँ, मानू मेरे वो गलती हुई है, मान मर्यादा संस्कार मैं कदे समझ ना पाया। माँ, मैं ती किसी ने समझाया तो कोना। समझाओ था कुण? समझाण वाली तो खप्पर भरवाण लाग रही सै। किसी ने कही मन्ने वाए बात मान ली। माँ, मेरे को भी गलती होगी। अरे माफ कर दे मन्ने। बेटा, के मेरा गोंडा लिकड़ता हो, काट दे। मैं नहीं चाहती, मेरा दो बेटे हैं, मैं धोया तो हाथ को बैठू रे। मैं दोनों ने खुश देखना चाहूँ अपने बेटे ने। भाई, भाई, हाथ जोड़ू। मेरा हाथ ना जोड़ा, अगन मर ले, वो गरेवड़ा, उड़ा जोड़ ले काका धोरा हाथ है। ठीक है, चल फिर भी उसकी, और गांव का मौजूद आदमी राजीनामा करवा देगा। और सुन ले तू भी, आगे मेरी माँ के बारे में तने कुछ भी गलत कहा है ना, अपना बिस्तर पैक कर लिए, तेरा घरा छोड़ आऊंगा, मन्ने कितनी सी बन्नो की जरूरत है, रांडे खा कमा लेंगे हम तो। बेटा, सरक ले आगे ने, मर ले आगे ने, इस नीचे। कौन है? चाचा, के बात? चाचा, गलती होगी। भाभी, क्या हो गया? हैं? चाचा, तू ए बचा सके मने। मैं बचा सकूं? थारा ही मानसू कोनी के? हाँ। उड़े बैठे दारू पीवे थे और उसका सर फोड़ दिया। सीरियस हालत में अस्पताल में एडमिट हो रहा हो। चाचा, मन्ने किसी का केस कर दिया। कुछ भी नहीं करा चाचा, मेरा झूठा नाम आ रहा है। भाई, तो वो एक काम कर रहा है, अक म्हारे तो मार दिया, अर मैं फैसला करवा दूं। ये मैं तेरे कानी बोलूं, कुण कानी? का कौन है? इसमें इनकी कोई गलती कोनी, सारी गलती तो उस खानाबदोश राहुल की, समैकी की। नशे करवा दिए उसने इनती। वो पन्नी पे पीवैं थे, अड़ंगा के हुआ हो, और इतने नशे में पागल हो रहे थे, इन्हें बेरा ही कोन लाग्या थम के करण लाग रहे हो। बेटा, तन्ने अच्छा भला बेरा राहुल का। अरे म्हारा छोरा गया ना, हम राहुल ने उलाहना क्यूकर देवां? अर तन्ने भी के कहूँ, तू भी अपना ही है, पराया कोनी। अरे बेटा, उसका तो मन्ने माफ ए कर दियो, इस रोळ में बीच में ना आ सकूं मैं। का पवन, हाथ जोड़ां तेरे आगे, तेरा छोटा भाई का छोरा सै वो, अर हमने बेरा उस घर में तेरी ही चालै है। जो बात तू फाइनल करेगा ने, वो ए मानेंगे। देख, उस गेल तो जो बननी थी बन ली, इब इसकी जिंदगी खराब हो जाएगी। पवन, भाभी, के करण रही है तू? आज तो ही साथ दिया तने, इस बुरे वक्त में और साथ दे दे, ना तो मैं दो बेटा में तै एक बेटे ने खो दूंगी। भाभी, किसी बात कर रहा है? एक बार जेल में चला गया ने, इसकी जिंदगी खराब हो जाएगी का। सुखी, इस परिवार कानी देखूं, तेरे कानी कोनी देखदा। ठीक सै भाभी, मैं गवाही दूंगा और मैं जाऊंगा, तेरे ऊपर आँच कोनी आण दूं। हाँ, एक बात कहूंगा, अगर जो तमने लांछन लाए ने इस देवी वर्गी लुगाई पर, बस चाचा। वो गलत थे। चाचा बस। शर्मा ले किमे, अरे गंदा आदमी, ओ आदमी सै यो, देख ले। इसका सागी भाई का छोरा अस्पताल में पड़्या है, अर आज भी यो तेरे गेल्यां खड़्या है, म्हारे गेल्यां खड़्या है। इसा देवता आदमी पै तू कर ले शर्म किमे। है मेरी गलती चाचा। बढ़िया, सारा गांव में जिक्र तेरा हो रहा है, अक बहू सासू की रुखाळ करण लाग रही है। ना बेटा ना। गलती होगी मेरे को, माफ कर दो मन्ने। बेटा, माफ करण की बात कोनी है, सोचण की बात है, समझण की बात है। देखिए इस बूढ़ी लुगाई कानी, इसने अपने बेटे पाले हैं, अपना टेम काट्या है। या गलत करेगी? जै या गलत करे ना तो उसे दिन कर दे, आड़ै रहणा के जरूरी था? चली जाए किते भी, अपना घर बसा ले, इन बालकां खातर रही है, ताकि ये बालक पल ज्या। अर मैं तम के देखण ला रहे हो, थारे आगे भी हाथ जोड़ू हूँ। जै कोई माँ अपना टेम काट ले है, अच्छा बुरा भला, और उसका सुथरा टेम आ जाए और बहू आ जाए, तो बहुआं ने सासू की रुखाळ नहीं करनी चाहिए, क्योंकि सासू की रुखाळ करण में तो नुकसान नहीं होगा। सासू जैसी होंदी तो वा घणा ही टेम काट रही है, पहले इन चली जाए। और भाई, वीडियो तो हमने देख ली, वीडियो के बारे में ज़्यादा कुछ बताने की जरूरत कोनी, फिर इतनी ये कहूँगा कि जो ये कलाकार है ना, बड़ी मेहनत कर रहे हैं। सारा दिन मैं न्यू हूँ, गर्मियां में लोग तो भीतर सोवे हैं, और ये कलाकार आड़ै सी सीन कर लिया, उड़ै सी सीन कर लिया, सारी दोपहरी हांडैं हैं। और छोटी मोटी किते कोई कमी रह जाए, कोई गलती रह जाए, तो कमेंट करके बता दिया करो। ये गाली गलौज ना करया करो। कई बार कमेंट देखा, बोले, "यो कलाकार नहीं लेना चाहिए, वो नहीं लेना चाहिए।" क्यों नहीं लेना चाहिए? मौका सबने मिलना चाहिए भाई। जब वो काम करेगा तो जब गलती सुधारेगा, उन्हें टीम तै काढ देंगे, वो आवे ही नहीं गा, तो उन्हें मौका मिला ही कोनी। तो भाई, इसे कमेंट ना करया करो। और म्हारा हरीश बड़ा समझदार, बढ़िया कलाकार है, कुछ यो ही बताना चाहूँगा। भाई, हम तो यह बताना चाहवां हाथ जोड़ के ने, जो पवन जी ने बताई है कि वीडियो बहुत मेहनत लाग है। भाई, चैनल ने सब्सक्राइब कर लिया करो, वीडियो ने शेयर कर लिया करो और अच्छे अच्छे कमेंट करया करो। इसी के साथ जय हरियाणा, जय जय हरियाणवी।